अॼु असीं वॾो आम पूरो वंडींदड़ मुफ़्रिद जुज़नि वारी ज़रबी सूरत वसीले मालूम करणु सिखंदासीं। वाव, ऐन, पे ऐं वाव हिकु मुख़फ़िफ़ आहे जंहिंजो मतिलबु वॾो आम पूरो वंडींदड़ आहे। असीं हाणे 12 ऐं 18 जो वॾो आम पूरो वंडींदड़ मालूम कंदासीं। 12 जा मुफ़्रिद जुज़ा मालूम करण जे लाइ 12 खे जॾहिं असां मुफ़्रिद अदद 2 खां वंड कयोसीं त वंड उपत 6 निकिती। 6 खे असां मुफ़्रिद अदद 2 सां वंड कयोसीं त वंड उपत 3 निकिती ऐं 3 खे जॾहिं असां मुफ़्रिद अदद 3 सां वंड कयोसीं त वंड उपत 1 निकिती। अहिड़ीअ रीति 12 जा मुफ़्रिद जुज़ा आहिनि 2, 2 ऐं 3। अहिड़ीअ रीति 18 जा मुफ़्रिद जुज़ा मालूम करण जे लाइ जॾहिं असां 18 खे मुफ़्रिद अदद 2 खां वंड कयोसीं त वंड उपत 9 निकिती। जॾहिं असां 9 खे मुफ़्रिद अदद 3 सां वंड कयोसीं त वंड उपत 3 निकिती ऐं जॾहिं असां 3 खे मुफ़्रिद अदद 3 सां वंड कयोसीं त वंड उपत 1 निकिती। 18 जा मुफ़्रिद जुज़ा आहिनि 2, 3 ऐं 3। हाणे असां 12 ऐं 18 जा मुफ़्रिद जुज़ा लिखंदासीं। लिखण खां पोइ असांखे मालूम थियो त मिलियल ॿिन्ही मुफ़्रिद अददनि जे जुज़नि जा आम जुज़ा 2 ऐं 3 आहिनि। आम जुज़नि जी ज़रब उपत मालूम करण जे लाइ जॾहिं असां 2 खे 3 सां ज़रब कयोसीं त असांखे ज़रब उपत 6 मिली। इन्ही करे मिलियल ॿिन्ही अददनि 12 ऐं 18 जो वॾो आम पूरो वंडींदड़ 6 आहे।